हेलो। हेलो, हाँ रजनी। कित है? इतना करने था। फिर आंदा कोनी, मन्ने कितनी देर होगी आई ने। मैं तो आ लिया, तू उल्टी करने चली जा। यार क्यों मजाक करे फराटा, आ जा ना। मजाक कोनी, तेरे ते कह दी जद करने चली जा, मैं ना आऊं। तू नू क्यां ते बोल रहा है, क्यों कोनी आवे? मेरा बाप नाटिया, सीधा नू कह बेदखल कर दूंगा, नाड़ तार दूंगा तेरी, जे इसा काम करके इस ढूंढ में पैर टेकेगा तो। फिर तने मेरे ते वादा क्यों करया था? पहले क्यों झूठ बोल के बुलाई थी? वादा प्यार में करया गया था, और उरे बाप ने फंसा दिया मैं। ब्याह करने तो इब भी तैयार हूँ, पर मेरा बाप कोनी आण दे, सीधी सी बात है। फिर तू तैयार है तो तू आ जा। कोनी आऊँ, बात खत्म। तो मैं के करूँ? मन्ने ना बेरा। यार, इब तो मैं घरा भी कोन जा सकती, घरा भी चिट्ठी लिख के आ रही हूँ। फिर मर जाएगी ते कुआ जेरा टोह के ने, पर फराटा ना भाई, मेरी बाट ना देखी। अच्छा, तेरा कोई फर्क कोन पड़ा, चाहे मैं मर जाऊं? कोनी पड़ता। फराटा, हेलो। देख रजनी, सॉरी। यार, नू ना करे। हेलो। सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी, करार भूल जावेगी। दिल मिल के बिछड़ गया यारा। घणी बार होगी छोरी ने बैठी है, हमने नू लागे है कि यार की बाट देखती होगी। फिर यार अपी बन जावांगे, चाल। चल टोका तंग है। के बात जी, कई देर होगी अड़े बैठा ना, कोई आओगा के? फिर यार क्या बैठी है, कोई आंदा नहीं तो, एक म्हारी बाट देखा थी ये। थारा काम कर ल्यो। हम तो म्हारा काम ए करण लाग रहे हाँ, जै ताड़ा आए हाँ। मेरे गेला बकवास करण की जरूरत कोन्या। इसमें बकवास वाली कौन सी बात है? तू एकली, हम एकली, चाल। के बकवास करण लाग रहे हो रे छोरी गेले? ताई तू तेरा काम कर ले, जा। चालोगे कि जी, बताओ। थम जाओ अड़े ते। हम जाण खातर कोनी आए। बाबा जी। हाँ भाई बजरंग। हाँ ताई। वो झील में दो छोरे आए हैं, वा छोरी बाहर की सके, वाल बात करे हूँ छोरी गेले। आऊँ ताई, चल। सुन ना, कित जा है? ओए। ओ, के है? के बात, तेरे के दिक्कत सै? तेरी के लागे है या? इंसान का जिब तकलीफ हो ना, तो उसके लिए रिश्ता जरूरी कोनी होंदा, उसकी मदद जरूरी हो है। फिर हम कर देंगे मदद, हम कौन से नाटा हाँ? थम जाओ हो कि नहीं? डिम्पल, करूँ तेरे भाई धोरे फोन? रहण दे भाई, जावां हम। चलो संदीप। Thank you जी। कोई बात कोनी जी। कित के हो आप? बुआणी की। आड़े किस तरह? आड़े तो जी एक छोरे ते प्यार करूँ थी मैं। आज उसने ब्याह करण का वादा करया था। अरे वो फोन करके नाट गया कि मैं कोनी आंदा। नाटेगा तो आड़े के फायदा जी बाट देख के ने। जाओ घर ने। घर ने किस मुंह ते चली जाऊं? चिट्ठी लिख के आ रही हूँ। अरे इब तक तो मेरे घर क्यां ने पढ़ भी ली होगी। मेरा बाप तो देखते ही काट देगा मन्ने। तो और किते चले जाओ आप, या जगह तो ठीक कोनी जी। मन्ने इब कोई रास्ता कोनी, आप अपना काम कर लो, मैं तो मर जाऊंगी। गलती भी तो मन्ने ही करी है, मिल जाएगी सजा। सुनो जी, नो मरना है ठीक सै। चलो, मेरे गेल आ जाओ आप, किमे न किमे समाधान तो होएगा। और टेम सब किमे ठीक कर दिया करे। आज के दिन ने देख के एक बाप डरया करे, भगवान आगे हाथ जोड़ के प्रार्थना करया करे, अक किसे घर में छोरी मत दियो। या सारी तेरी गलती है, तने छूट ए इतनी दे रखी थी उसते, तने मेरे तै बताई कोना कि वा गलत चाल रही है। दुनिया में कौन माँ इसी है जो अपने बालक ने बिगाड़ कर राजी होवे? चाहे छोरा हो, चाहे छोरी, हमेशा एक ही शिक्षा देवे, बेटा सीधा आइए, सीधा जाइए। मन्ने ना बेरा था कि म्हारी छोरी यो गुल खिलावेगी। म्हारी तो इज्जत पे बट्टा लगा के चली गई वा। फिर या शिक्षा दी थी तने, अक अपणे बाप के माथे पर कलंक पोत के वा छोरी भाजगी। अरे जो औरत अपणी औलाद की परख नहीं कर सकती, मैं उस औरत नै औरत ना समझता। हक है श्याणा तेरा, कसूरवार हूँ मैं तेरी, कुछ भी कह सके है। तेरे गलती मानण पे जो मेरे दिल पे जख्म हो रहे सै, उन पे मरम लाग जाएगी के? बात सुन ले, आज के बाद इस घर में रजनी का नाम कोई नहीं लेगा। वा म्हारे खातर मरगी अर हम उसके खातर। बजरंग। हाँ बाबू। कौन है या छोरी? बाबू, या उड़ै झील म्ह री थी। तेरी जानकार है के? ना। फिर आड़ै किस तरह लिया है बेटा इसनै? माँ, या घर तै भाजगी थी। जिस छोरे गेले भाजी थी ना, उसने झील का टेम दिया था, वो आया कोनी। संदीप अर डिम्पल इसने एकली ने देख के उल्टा सुल्टा बोला थे। फिर मैं कहूँ था इसने चाल घर नै छोड़ आऊँ, या नाटगी, मेरा बापू मन्नै मार करेगा। फिर मैं इसने आड़ै ले आया। बेटा, जवान छोरी नै घर नै ले आया, यो अच्छा काम कोनी करया तन्नै। घरां जाण तै या नाटगी बाबू, एकली नै किस तरह छोड़ के आंदा? तू तो आपकी जगह ठीक सै, तन्नै बेरा है लोग के के ताने मारेंगे, 70 ढाल की बात बनावेंगे, अक फलाणे का छोरा जवान छोरी नै ल्या रहा है, के बेरा किसकी सै। कोई बात ना, एक बार चाय पाणी प्या दे, फिर मैं छोड़ आऊंगा, समझा दूंगा इसके बाबू नै भी। ठीक सै, छोड़ आइयो। आजा बेटी। सै जी कोई घर नै? के लेण आई है आड़ै? न्यू देखण आई है अक तेरे भाजे पाछे तेरे माँ बाप क्यूकर जीण लाग रहे सैं? लिकड़ जा घर तै, इसी औलाद की मन्नै जरूरत कोन्या। के बोलण लाग रहे हो जी? बाळक तै होगी गलती, आगी घर नै। या छोरी जै गलती करती ना, तो इसनै माफ कर देता। इसनै गुनाह कर राख्या है, सारे गांव में मेरी नाक कटा राखी है। अरे छाती चौड़ी करके चाल्या करता मैं, इब नजर नीची राखणी पड़े है मन्नै। दुनिया में कोई ऐसा पेड़ सै जी जिसकै हवा नहीं लागी हो? नादान बुद्धि है, इब समझ में आगी इसकै, अर बाळक सै, माफ कर दो। देखो जी, बात सुणो, मैं ना जाणता आप कौण हो, अर कुछ गलती ऐसी होया करै जो जिंदगी भर माफ ना करी जाया करै। आपका गुस्सा जायज है जी, नू कहा करै, आंगलियां तै नूंह दूर कोनी होया करै। सै तो आपकी ए बेटी। मेरा खून था यो, जब तै इसनै मेरे घर की दहलीज पार नहीं करी थी। ठंडे दिमाग तै सोचो श्याणा, अपणी बेटी आपां नै 25 साल तक पाली है, इसनै हजारों गलतियां करी है, इब तक माफ करी है ना। एक आखिरी गलती समझ कर ना, इब भी माफ कर दे। अरे इसनै म्हारा 25 साल का प्यार ना दिख्या, मेरी पगड़ी धरती पे गेर के इसनै लात मार दी, पूरे गांव में मेरा काला मुंह कर दिया, इसनै माफ कर दूं मैं? ना, कदे भी नहीं। फिर आप नहीं राखोगे तो कौन राखेगा इस छोरी नै? कोई राखो, चाहे मरे, मन्नै ठेका ना ले राख्या इसका। मरे तो थी ये, वो तो भला हो मेरे छोरे का, घर नै लिया इसनै। तो क्यां की बचाई? कटण दे, मरण दे। उस कालिख तै तो या कालिख पुत जाए, या बढ़िया थी। घणे कठोर दिल हो जी आप तो। आपके बाळकां के बारे में कोनी सोचदे? बाळकां नै अपणे माँ बाप के बारे में सोच्या? नहीं सोच्या ना, तो मैं क्यों सोचूं? तो पछतावा है छोरी कै, गलती मानण लाग रही जब। इसा है जी, जिद मत ना लगाओ, मैं इस छोरी नै घर नै राखूं कोन्या। अगर थारा इतना बड्डा काळजा है तो तू ए राख ले। हाँ तो राख लूंगा, तेरे ढाळ कठोर दिल कोनी मैं। फिर आस जीण की लाइए ना, हाथ जोड़ कहूँ लाडो राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्याणा, उसके बाप नै जमा ए शर्म कोनी आई, डूब गया कती ए वो तो। बाळक तै हो जाया करै गलती, न्यू काढ्या करै के घर तै? स्याणी, मन्नै तो खूब समझाया था, अगला साफ नाट गया, बोल्या मैं तो राखूं ए कोनी। तो म्हारी जान नै जेवड़े क्यों घलवा दिए ये? वो तो नाट गया, गाम में के मुंह दिखावांगे? न्यू कहवांगे किस हक तै राख राखी या छोरी, के जवाब देगा? अगले नै तो काढ दी, अर मैं भी छोड़ आंदा, काल नै किमे उकचुक हो जांदी छोरी गेली, उस राम नै के जवाब देंदी? फिर या औरां की बुराई म्हारे घर में क्यूँ गेरै सै? ए माँ, थम क्यूँ लड़ो हो खामखा? मैं इसनै भैणी कमरा दुआ दूंगा, उड़ै रह लेगी या। हाँ भाई, भैणी एकली अच्छी लागेगी या? आड़ै रह जाएगी, दो रोटी तो खाओगी। क्यां तै खागी दो रोटी? जामी किसे नै, अर इब संभालो कोए। अरे दुखिया बाळक सै, रह जाएगी। रहण दे, दुखिया, माँ बाप की नाक कटवाया या दुखिया सै। काल नै अपणी छोरी गेली या बण जा, अर कोई राखै उसनै, कितना पुण्य मिलै है। एक आध दिन और लिया फिर, ये शिक्षा दिए, बैठा ली आड़ै ल्या कै या। तू इस छोरी खातर दो चार सूट काढ दे अर सिमाणे दे आ। ले काजल, दूध। उड़ै रख दो जी। के हो गया, क्यां तै परेशान हो रही है? यार, इसका ऑथर नहीं मिल रहा मन्नै, कौन है? यार, इसका तो विलियम डगलस है ना। आपने इसका आंसर क्यूकर बेरा? काजल, मैं पढ़ूँ, एमएससी करूँ। इतनी इंटेलिजेंट हो के फिर यो कदम क्यों उठाया? या प्यार की बीमारी इतनी गंदी चीज है काजल, अच्छे खासे इंसान की जिंदगी बर्बाद कर दे है। ना माँ बाप की इज्जत के बारे में सोचण का मौका देंदी, ना खुद के कैरियर के बारे में, जिस तरह मन्नै बर्बाद कर ली। पछतावा है आपके, तो इब पढ़ लो, इबे भी कुछ ना बिगड़ा है। काजल, इब कित तक पढ़ लूँ, कौन खर्चा लगाओगा? मैं तो रोटी दूसरा के खाऊँ। ले, दूध पी ले। आप नहा लेंदे, कपड़े और दे देते। आप क्यों धो हो? क्यों, मैं के घर में कोनी रहंदी? छोड़ो इन्हें, वो काजल धो लेगी। तो मैं रही, मैं धो दूंगी, छोड़ दो। काजल है। हाँ भाई। आए। हाँ। वो कपड़े धोण लाग रही, थमने शर्म कोनी आंदी? तो मन्ने थोड़ी कही थी उसते कपड़े धोण की, आपे धोवे जाके ने। मेहमान है वा अपणी। मन्ने भी बेरा है भाई, मेहमान है, मैं के काम करा के राजी हूँ उसते। फिर न्यू है, इंसान काम में लाग्या रहे ना, तो पाछली बातां ने भूल जाया करे। ठीक कह काजल या बात तो। के करां फिर इस खातर? किमे न किमे सोचना पड़ेगा। भाई, सोची तो इसने कोनी खुद के बारे में, जे एक साल और ढंग से पढ़ लेओ ना, तो बढ़िया नौकरी लग जावो। अच्छा जी। और भाई, कसूती हुशियार है, मेरे क्वेश्चनों का भी आंसर दे दिया, सारा बेरा है इसने तो। अच्छा, चल ठीक सै, काम जा, धुवा दे उसके लत्ते लाते। ठीक है। ताऊ राम राम। राम राम भाई। एक बात पूछ लूं के ताऊ, बुरा ना मानो तो? पूछ भाई। थारे घर नै या छोरी रह है, किस हक तै रह है? थारे बरगे गंदे की या तै हो रही है। ओ ताऊ, म्हारे ती गाल ना देवै। या काल भी देखी थी मैंने उड़ै पार्क में हांडदी। एक टिंगर धोरै फोन करै थी, कितने एक बार में आवा, कितने एक बार में आवा। रोजाना का काम इसका, मैं पार्क में देखूं हूँ। ओ भाई, घणी शिक्षा ना दो, थम भी भले कोनी। जे ओड़े घलवा देगी, फिर नू ना कहियो अक बताई कोनी थी पहले। ओ भाई, घलेंगे तो घल जाएंगे, थम जाओ, थारा काम कर लो। साबत कोनी ताऊ या छोरी। कोई कांड कर दिया ना, घलदे हांडोगे, फिर नू कहोगे, के बणी म्हारे में? ठीक सै, हम देख लेंगे। आज जा रहे हैं, आप फिर फंसेंगे, रोवेंगे, आंख्यां मांगड़ी दे देगी। कित जावे है? बेरा नी काजल कित जाऊंगी, बाकी उरे कोनी रहूं। किसे ने कुछ कही है तेरे तै? माँ ने, बाबू ने? तेरे घर क्यां नै तो किमे कोनी कही काजल, बाकी या दुनिया तो ना जीण दे। क्यां तै कोनी जीण देंदी? बाबू, भाई, बाबू। क्या हो गया? देखिए, रजनी किते जावे है। क्या जा बेटी? तो और के करूँ अंकल, आपने देख्या कोनी वे दोनों के के कहते। मैं नहीं चाहती आपकी इज्जत पे कोई आँच आवे। बेटी, तू के कहण लाग रही है? अर उनका बुरा मानै है? डिम्पल हर तो गाम के एक नंबर के बिगड़ोड़े बाळक सैं। अंकल, मन्ने नहीं बेरा बिगड़े होड़े हैं कि नहीं, लेकिन मैं कोनी चाहती मेरी वजह तै आप सब ने कोई तकलीफ उठानी पड़े, आप सबको कोई दिक्कत होवे। आगे परेशानी कोनी हो बाबू, डिम्पल होर नै मैं समझा दूंगा। मेरी खातर किस किस ने समझाओगे? आज वे आए हैं, तड़के दो आदमी और आवेंगे। कोई बात कोनी, अगर जिम्मेवारी आपकी ली है ना, तो निभावां भी गे। तो बेटी, हमने इतराज कोनी, उनका के खाण नै जा सै तू? अरे बेटी, तू आड़े सुरक्षित है, बाहर कोनी। चल। धर दे इस बैग ने। रख दे जी म्हारी इज्जत। चल बेटी। नहीं तो न्यू कहेंगे ले आए थे। न्यू भी कहणी ए सै अक हिम्मत कोनी राखण की, काढ दी वा छोरी। ताश खेलदे पावांगे, ठंडा लाग गया पावा संदीप। चल फिर। तू भी आड़े पै ग्या के? रहूंगा मैं इसके गेल ही हूँ, और कड़े पाऊंगा? ठीक सै, थारे घर ने कोनी जाणा पड़ेगा। और मैं पहली आखिरी बार समझाया करूँ, वो छोरी के बारे में किमे कहने की जरूरत कोनी थामने। क्यों? तू किस हक तै राख रहा उसने? मैं जी किस हक तै राख रहा हूँ, फिर उसकी मदद तो करूँ हूँ। बजरंग, या बात कहंदे तन्ने शर्म कोनी आई? नौकरानी बना के राख राखी है वा तन्ने। सारे तो थारे घर के काम करे, ऊपर तै तेरे भी मजे पूरे हो जाए। डिम्पल, एक शब्द और ना काढ दिए ना, इस टैटू ने भींच दूंगा, बता दी है। के बात बजरंग, सच्चाई कड़वी लागे है? अगर तू इसा ए मर्द है तो उस खातर किमे करके दिखा, जद तन्ने मानांगे अक तू उसका फायदा कोनी ठांदा। अर आज तू मेरा मुंह बंद कर देगा, कहण ने दुनिया भी है, वा भी किमे किमे कहेगी, जद कड़े बड़ेगा? वो तो मेरा काम है कि मैं करूँ हूँ कि नहीं उस खातर। थाम आगे तै उसके बारे में किमे नहीं कह देगे, बता दी थारे ताईं। संदीप, सारा मूड खराब हो गया। झाड़ू क्यां तै काढो आप? क्यों, क्या हो गया? म्हारे घर की नौकरानी है तू? इसमें नौकरानी की कौन सी बात होगी? अर आप तो धक्के तै ही सिर पर चढ़ण लाग रहे हो। मैं सिर पर कोनी चढ़दा, मैं न्यू चाहूँ हूँ आज के बाद तू घर का कोई भी काम नहीं करेगी, सिर्फ पढ़ाई करेगी। इब पढ़ के के करूंगी मैं? अर न्यू भी पढ़ाई पे थोड़ा खर्चा लागे है, कड़ तै होगा? मैं कर लूँगा हैंडल सारा। आप काजल की पढ़ाई पूरी करवा दो, वाए बहुत है। अर मन्ने के बेरा कोनी आप के काम करोगे, उसमें इतना खर्चा कुकर एडजस्ट करोगे? वो मेरा काम है, मन्ने के करना, के नहीं करना। सारा खर्चा मिल जाएगा पढ़ाई का। अगर मन्ने कुछ मानना हो तो काल तै कॉलेज में चली जाइयो। ताऊ। हाँ बेटा। राम राम ताई। राम राम बेटा। किन्ने गया ताऊ? आड़े है घर ने। अच्छा। के काम आया था? रजनी मिली थी। अच्छा, ठीक तो है ना मेरी बेटी? ठीक ना तो उसके के गोली लाग रही सै, ठीक सै वा तो दाऊ आच्छी ढाल। किसका जिक्रा चाल रहा रे? जिक्रा तो एक ही का चाल रहा है इस गाम में, जिसकी वजह तै थारी अर म्हारी नाक कट रही सै। फिर क्यूं करया? किस तै बूझ के करया? किसने कही थी जिक्रा करण की? जिक्रा करके तो मैं भी राजी कोनी, पर के करूं, परसों आंख्यां के स्यामी आगी कॉलेज में, उसने कॉलेज दोबारा ज्वाइन कर लिया। या बात बताण खातर आया था मैं तो। फिर मेरे आगे क्यां तै बतावै है? म्हारा किमे लागा देगा कोनी उस गैल? थारा तो लागा देगा कोनी, जिस गाम की वा नाक कटा के जा रही है ना, उसका लागा देगा है। कह कुहा के उसका कॉलेज छुटवा दो। क्यों? तेरे तै किमे कह गई है? मैं तो क्यां ना बोलूँ था सुसरी गेल, पहलां ए टाल दिया था। सारे कॉलेज के छोरे अपणे गाम आले बाळकां का स्वाद ले हैं। जो कोई और इसी छोरी हो ना तो हमी ने बता दो, हम ले आवांगे। नीचा देखणा पड़ै तो हमी ने। फिर मन्ने के उसका ठेका ले राख्या है? मेरे खातर मर ली वा। इब तू देख तन्ने के जवाब देणा है। ताऊ, सां तो इतने सां, लेकिन जिस दिन साला यो सटक गया ना, उस दिन खेल खूनी होंदा वार नहीं लागेगा। मेरी ओड़ तै जी तै मार दे, खुली छूट सै बेटा तन्ने। किसी बात करण लाग रहे हो आप? वा कॉलेज में इसके गेली जावे है इब। कम से कम नू तो सोच ल्यो, के बेरा के कर देगा यो। वो भी ये गाम के लंगवाड़े हैं। किमे तन्ने घणी मेर नहीं है उसे? उधर जाण का जी कर रहा है के? जा चली जा, तेरा भी पिंडदान कर दूंगा। चली जा, मुंह क्यां के देखे है? तन्ने हर सितम जो मेरे पे, कुछ सोच के करया सै। कुदरत ने सिला उसका। ले, दूध पी ले। फिर मैं आपे पी लेंदी थोड़ी देर में। फिर मन्ने ल्या दिया तो क्या हो गया? ना जी, इसी बात कोनी, मन्ने तो नू कोनी पिया, दूध पींदे नींद आ जा है। कोई बात नहीं, पी लो। मैं पी लूंगी पाछे। ना, जरूरी है, पढ़ाई पे दिमाग चाल रहा है पीण ते। तो कोई नहीं, मैं पी लूंगी। पियो, पियो। दिल में बसा के तुझे। हाँ, टाइम पर रोटी खा लियो। कल सांझ नै भी कोनी ठाई थी। ठीक। दुनिया भुलाई रे। मन्नै एक बात बता, या छोरी आड़ै रहवै सै, दो टूक खावै सै, आड़ै ताईं तो ठीक था, फिर यो पढ़ाई लिखाई आला कुण सा सिस्टम कर दिया तमनै? इसमें तेरे के दिक्कत सै? आगला पढ़ावै है, वो किताब ल्यावै है, तन्नै तो खुश होणा चाहिए। कोए बाळक कामयाब हो है। कामयाब तो कोए होवै, अर दुखी कोए होण लाग रह्या है। छोरा पहले 6 बजे आ जाया करदा, अर इब 10-10 बजे बड़ै है कने। वो आपकी इच्छा तै लाग रह्या है, उस तै किसे नै कही थी? वो चाहे किम्मे करो। थम भी तो इस घर में बड्डे स्याणे हो, समझा भी सको हो अक बेटा ठीक कोनी ये। ठीक क्यां तै कोनी? किसे तै शिक्षित करणा धर्म का काम हो है। करण लाग रे रे, घर में राख रे, ओढ़ण पहरण नै लत्ता कपड़ा देण लाग रे, रुखाळ करण लाग रे, और इस तै फालतू म्हारा पेट कोन्या काट्या जांदा। मन्नै घर की सारी जिम्मेदारी छोरे पै गेर राखी है, अर वो जो करण लाग रह्या है ना, ठीक करण लाग रह्या है, मन्नै उस पै पूरा विश्वास है। बेरा कोनी। प्रतीक, कॉलेज में ना आया आज तू? अरे काम था मन्नै किमे आज। के काम हो गया ऐसा? हो गया था किमे काम, सारे काम बताणे कोनी होंदे। फिर उरे क्यों खड़ा है? अरे मैं किसे की बाट देखूं था उरे, ज्यांतै खड़्या हूँ। या कौन है? या दोस्त है मेरी, म्हारे घर नै रह्या करै। चल ठीक है, जावें हम, बस का टाइम हो गया फिर। ठीक है तो। काजल, कौन था यो? यो तो मेरा दोस्त था, मेरी गेल क्लास में पढ़ा करै। काजल, ये दोस्त दास्त कोई बढ़िया बात तो है नहीं। ना रजनी, इसी कोई बात कोनी, नॉर्मल ए दोस्त है मेरा। देख काजल, ये साधारण दोस्त कद असाधारण बन जा, बेरा कोनी पाट्या करै टाइम घड़ी का। मतलब? मतलब तो सीधा साफ है, हम भी पहले नॉर्मल फ्रेंड थे, फिर कद प्यार होया, कद जिंदगी बर्बाद होई, बेरा ही कोनी लाग्या। अर मैं कोनी चाहंदी तेरी भी जिंदगी बर्बाद हो। रजनी, तू घणा सोचण लाग रही है, इसा कुछ कोनी, चल चालेंगे। मैं घणा कोनी सोचदी, मैं सही सोचूं हूँ। न्यू कह्या करै, बर्बाद होया आदमी नै और कुछ कोनी मिलै, फिर ठोकरें मिल्या करै। अर काजल, एक बार माँ बाप की इज्जत चली गई ना, तो वा उल्टी कोनी आया करै, थोड़ा सोच के। ठीक है। काजल, ये फालतू बातां छोड़, अर कल तै 1 घंटा तन्नै मैं पढ़ा दिया करूंगी, कोचिंग पे जाण की जरूरत ए कोनी। ठीक है। और टाइम बर्बाद हो न्यू ही। हाँ। ए बेबे, वो छोरा तो सै भोळा, क्यों भूत बणा राख्या तन्नै उसका? दिन रात सोंदा कोनी वो, म्हारे घर के खर्चे को पाट दे नै, तू भी जाण लाग्गी। टाळ कर दे, कोई जरूरत कोनी पढ़ण की। माँ, या के अपणी मर्जी तै गई है? भाई नै जिद करी जब पढ़ण लाग्गी है। चुप रह तू, तू भी इसकी ए भाषा बोलण लाग्गी के? तड़कै तै जाण की कोई जरूरत नहीं सै इसनै, बता दी है। अर इसकी घणी मेर ना लिया करै। भाई, देखिए। ए माँ, 1 साल की तो बात सारी है। अरे तो एक पूरा भी कोनी रह एक। घणे रुपये कुड़े हैं के तेरे? हैं? ये हाड़ जिंदगी भर चाहिएंगे। फिर माँ, के बात होगी? काम करण तै आदमी घटै थोड़ी है। मन्नै कह दी ना, एक तार लागता है घर तै बाहर पां नी टेकेगी। ठीक है आंटी, कोनी जाऊँ। क्यों कोन जा? जागी। माँ, क्यों सिर पे चढ़ रही है खामखाई में? फालतू ना बोले, ना मारूंगी नौला हाथ का। फिर जगह मुंह तेरा, बोले के ना? आई सपोटिया। अरे छोरा पढ़ाण लाग रहा, तेरे किमे दिक्कत सै के? सै। मेरा बेटा आधा हो गया कमा कमा कने दिन रात ही। माँ, जै या भी नहीं पढ़ाई नै, तो मैं किसा ए कोन रहूंगा। के बात भाई, सारी उम्र का ठेका ठा लिया तन्नै इसका? ना माँ, इस गाम के बारे में भी तो सोच। इसनै आड़ै नौकराणी बनाण खातर ल्याए थे आप? इस पै रोटी पुआवां हां, इस पै गोबर गिरवा ल्यां हां। के बात, या ही जिम्मेवारी बणै अपणी? छोरा इतनी समझदारी की बात करै है अर तू इतनी जिद्दी बांधी बैठी है। अपणे एक बेटी और होंदी, फिर कोन पढ़ाण दे तू? ठीक सै, साबत कुणबा एक ओड़ नै हो रह्या है ना, मेरी कौन चालण दे। रोकिए ना तो इसनै माँ, पढ़ण दिए है। पढ़ा ले भाई। आजा बापू, चालांगे फिर उड़ै। चला, म्हारे कानी हो जाए बे। होणा ही पड़ेगा, मजबूरी सै। चाह की मन्नै कह देंदे, मैं बणा देंदी, बैठी ही नहीं थी मैं। कोई बात ना, आपका काम खुद नै करणा चाहिए। फिर मेरा यो ही काम है, किसी बात करो जी आप, पढ़ाई बिना के है? तो सारां की नाराजगी में के पढ़ाई हो है? कोई नाराज कोनी जी, अर माँ बाप तो न्यू ए कह दिया करें। अर इब आपका एक हथियार बाकी रह रहा है, वो हो पढ़ाई। पढ़ लिख के किमे बन के दिखाओ, कामयाब हो जाओगे, आपका जीवन सुधर जाएगा। ओ, सॉरी। कोई बात नहीं। अर आपने इतना सब किमे कर दिया, इतना तो मेरा बाप भी कोनी कर पावै। रहणे नै सिर पे छात दे दी, आगे पढ़ाण लाग रे, अपणे पैरां पे खड़ी करण लाग रे, इस तै बड़ी बात के होगी? जो आप चाहो वो ही होगा। तो आपनै सारी बातां का ज्ञान है, 24 घंटे इन बातां दिमाग में क्यों रख्या करो? अपनी पढ़ाई पे ध्यान दो। चा पियोगे के आप भी? ना, मैं तो कोनी पीऊँ। ठीक है। माँ, रजनी, माँ, माँ। ये क्या हो गया? क्यों किलकी मार दिया उसने? रजनी कित है? आड़े ही सै। रजनी! के बात होगी? उसनै आ लेण दे, फिर बताऊंगी। क्या हो गया काजल? रजनी, तेरी नौकरी लाग गई। नौकरी लग गई? हाँ बाबू, कॉलेज में लेक्चरर लाग गई। अच्छा है, खुश रह बेटी। यो सब आपका आशीर्वाद तो है अंकल, आप सपोर्ट ना करदे तो किम्मे नहीं होणा था। बेटी, तेरी भी मेहनत सै। और म्हारी तो खामखा नै बड़ाई करे है तू। और? दिन रात पढ़ी है तू, रोटी भी ना खाया करदी। देख्या माँ, जब तू इसनै नाट्या करती अक पढ़ण मत ना घालै, आज या इस मुकाम पे ना होती, जै या पढ़ण ना जाती तो। बस बेटी, वो तो टाइम घड़ी था, पर अपणे पायां पर खड़ी होगी छोरी। म्हारा जी राजी हो गया इसनै देख कर नै। मैं मिठाई ले आऊँ हूँ। ठीक सै, ले आओ। यो बजरंग आ गया। भाई। लेक्चरर लग गया। मन्नै बेरा पाट गया था। अच्छा। हाँ, काजल ने फोन कर दिया था मेरे धोरै दुकान पे, जिबे मैं आया हूँ। फिर मिठाई तो ल्यांदा। तावळ तावळ भूल गया था। इब लिया फिर भाज के मिठाई। ठीक सै, ले आऊँ हूँ। लिया बेटा भाज के ना। माँ, वे आली लाइए। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे, जागे सोए। फराटा, तू ही के? हाँ, मैं ही हूँ भाई, के हो गया? रजनी तै प्यार तू ही करया करदा? किसका नाम ले यार, बात बता के है। बात ए बताण खातर आया हूँ, तेरा शुभ चिंतक हूँ। मतलब? अरे वा लेक्चरर लाग गी। लेक्चरर? थामी नै के बेरा? अरे हम उस्से गाम के हाँ, जिस गाम में वा रहण लाग री है। अरे बावळा, तू प्यार करया करदा, अरे ब्याह कर ले ना। इबी तक वा कुंवारी है, अर जिस घर में रह है, दूसरे के टुकड़े पड़ा हुआ। ठीक है भाई, आ जाओ, चाय पाणी किमे। ना, चाय पाणी कोनी पींदे यार। अरे कोई बात नहीं, आ जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है। राम राम। राम राम। पिछाणा कोन्या? पिछाणा तो किस तरह हुए? अर अपणा परिचय भी के देऊं, समझ में कोनी आंदा। अपणी जुबान खोल लूं कि नहीं? ये पहेली मत बुझाओ बेटा, जो बात सै वा बता, कुण है, कित तै आया है अर के करण आया है? मैं वही घटिया लड़का हूँ जिसकी वजह तै आपकी बेटी इस घर तै पैर ठा गई थी। फिर आड़े के लेण आया है? म्हारी दुनिया तन्नै उजाड़ दी तमाशा बनाण। जै तमाशा बनाणा होंदा जी, तो उस दिन मैं उसनै लेके भाग के जाता, जिस दिन मन्नै वा पार्क में बुला ली थी। आपकी इज्जत की भी चिंता थी और मन्नै मेरे बाप की भी चिंता थी। जद उसतै नू कही, अक जा तू घर नै चली जा, कोनी करां आपां ब्याह बिना घर की मर्जी के। और मैं आज तक उसके खातर कुंवारा बैठा हूँ। जब मन्नै नू बेरा लाग गया अक वा सरकारी लेक्चरर लागी, तो मैं आपकी पगड़ी पै लागोड़ा दाग और मेरे करोड़े घटिया कर्मां का पश्चाताप करण आया हूँ आपके धोरै। मैं आज भी रजनी तै ब्याह करण नै तैयार हूँ। आज मैं भी अपणे पैरां पै खड़ा हूँ, सरकारी लाग रहा हूँ, जिसा कि आपनै चाहिए था। बातां तै तो बहुत समझदार लागे है तू, पर या समझदारी उस टाइम कड़े चली गई थी जब रजनीश घर तै भाजी, जब भी तो या शिक्षा दे सकै था उसतै तू। दई थी अंकल जी, पर मन्नै बेरा पाट लिया, वा उल्टी घर नै कोनी आई। आपका खून है ना, उसूलां की तो पक्की थी। सुणो के, होगी गलती बाळक तै, सारी उम्र आप एक ए बात नै लेके बैठे रहोगे के? अरे यो तो खुद पां ठा कै आया आड़ै। मैं न्यू कहूँ हूँ, इन दोनों का ब्याह कर दो। मानूं हूँ, आप एक सामाजिक आदमी हो, लेकिन उससे पहले आप एक बाप भी हो। मान जाओ ना, अगर इनका ब्याह करण तै अपणे माथे का दाग धोवै है, तो के बुराई है? मैं तो मान जाऊंगा, वा मान जाएगी? कै दिन हो लिए उन बातां नै। मान जाएगी, मैं चालूंगी गेल्या। मैं भी चालूंगा आपकी गेली। जड़ै हाथ जोड़ने पड़ेंगे, पां पकड़ने पड़ेंगे, मैं जोड़ूंगा हाथ, मैं मनाऊंगा सबनै। मन्नै न्यू भी बेरा वा कित है। आप बस मेरे गेली चालो, मन्नै आपके साथ की जरूरत है। और अपनी बेटी नै अपने साथ की जरूरत है। चलो। मेरा मन मानता तो कोन्या, पर इब तू कह है, चल देख लेंगे। हाँ। के देखो? मैं न्यू कहूँ था, इब आपकी पढ़ाई तो पूरी हो ही ली। इब आप जड़ै रहना चाहो उड़ै रह सको। मतलब? मतलब तो इब आप जै घर नै जाणा चाहो तो जा सको हो, या फिर और किते कमरा लेके रहना चाहते हो तो रह लो। या ए बात मेरी आंखां में आंख मिला के बोलो, आप सच में ही मन्नै भेज के राजी हो आड़ै तै? मैं तो अपना परिवार समझ के रहूं थी, आपने तो एक झटके में ही पराई कर दी। इसी कोई बात कोनी जी, इब म्हारा फर्ज पूरा हो लिया, मैं तो ज्यां तै कहूँ। जब मैं आप पे बोझ हूँ ना, तो अपना बैग इब्बे ठा के चली जाऊंगी। और जिस दिन मन्नै इस घर में पहली बार लेके आए थे, उस दिन आपने ए तो कही थी, सब किमे टाइम पे छोड़ दो, सब सही होगा। तो फिर आज भी टाइम पे छोड़ दो। जब मेरे भाग में आड़ै रहना लिख्या है, तो आड़ै रह जांगी, नहीं तो और किते चली जांगी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। रजनी, ए रजनी, मैं अपनी छोरी नै लेण आया हूँ जी। किसक तै लेण आया रजनी नै तू आज? हाँ, क्यों ना, बाप सूं मैं उसका, अर वा छोरी है मेरी। बेटा, चाल अपने घर नै, तन्नै लेण आया सूं मैं। के बात है, उस दिन वो घर कड़ै जा रहा था, जब तन्नै तेरी छोरी कै धक्के मारे, अक मेरै ना की मरगी? माँ, फिर के बात होगी तो? गलती रजनी पै हुई थी, फिर इन पै होगी। गलती इंसान पै होए जाया करै, इब आप ही करण लाग रहे हैं वा ए गलती। और माँ, हक तो इनका रहेगा, इननै रजनी तै जन्म दे राख्या है। रजनी, ये नहीं, इनके गैली मैं भी आ रहा हूँ। अर मैं तेरे खातर अपने माँ बाप, घर गाम सब किमे छोड़ आया यार। जो मेरी वजह तै कलंक लग गया था, उसनै मैं खुद धोण आ रहा हूँ। मान जा। हाँ बेटा, जो होणा था हो गया। तेरी खुशी में म्हारी खुशी सै, और इब तेरे गेली ब्याह करण नै तैयार है यो। चाल घर नै। माँ, के भरोसा यो मेरा साथ निभा देगा, इब बीच में छोड़ के नहीं जागा। बेटी, यो कहण लाग रहा रे। बाबू, उस दिन भी योए था जिसने झूठा वादा करया, मैं बुलाई अर फेर न्यू बोल्या, बेशक तू मर जा। क्यूकर विश्वास कर लूं इस पे? हाँ, तो मैं उसे गलती का पछतावा करण आ रहा हूँ। उस टाइम बंध रहा था मैं, पर इब मन्नै तेरे खातर सारी बेड़ियां तोड़ दी, रिश्ते नाते सब तोड़ दिए। और तन्नै तो आच्छी तरां बेरा है, इंसान तो गलतियां का पुतला है, गलती किसे तै भी हो सकै है। एक बार माफ करके देख, सिर्फ एक मौका मांगू हूँ, मैं तेरी जिंदगी नै खुशियां तै भर दूंगा। बहुत प्यार करूँ यार मैं तेरे तै। हाँ, देख्या था तेरा प्यार, जिसने मेरी अच्छी खासी जिंदगी बर्बाद कर दी, माँ बाप तै दूर कर दी, अर फिर मरण खातर एकली छोड़ दी। जै यो इंसान नहीं होवै नै, तो आज रजनी नहीं होणी थी। यो तो धन्यवाद इस परिवार का, जिसने मेरे ती रहण खातर छात दी, अर खाणे ने दो रोटी, अर फिर इस इंसान ने इतनी मेहनत करी, किसे चीज की कमी नहीं होण दी, अर वे सपने पूरे करे, जोण से कदे मन्ने सोचे भी नहीं थे। थारी वजह ते न्याड़ झुकाए खड़्या यो। इसने दुनिया के ताने सहे, इसके गेले मेरा कोई रिश्ता कोन था, लेकिन तेरे साथ तो सब कुछ था। प्यार करया करदी, एक अच्छे जीवन का सपना देख्या था, तन्ने के करया? अर आज तू आया है ना, अच्छी ढाल जाणू तेरा मकसद। तू सिर्फ मेरी नौकरी की वजह ते आया है, नी पहले भी तो याए रजनी थी मैं, जिसने छोड़ के गया था। ठीक है बेटी, हम भी इसकी भुकाइया में आ गए थे। इब चल, अपने घर ने चल। ना बाबू, मैं आड़े रहूंगी, कित्ते कोन जाऊं इस घर ने छोड़ के। ए बेटी, इब किस हक तै रहोगी? तेरे माँ बाप लेण आ रहे हैं, इब तो जाणा ही पड़ेगा। हक तो बाबू थम चाहो तो दे सको हो, मैं थारी सेवा करणा चाहूँ हूँ। यो चाहे बेशक प्यार ना करदा हो, मैं तो इसते प्यार करूँ हूँ, मैं इसते ब्याह करणा चाहूँ हूँ। देखो जी, आप कित अर मैं कित, आपणा तो कोई मेल ए कोन मिलदा। आप पढ़े लिखे और मैं अनपढ़। आप तो खामखा स्यान तारण के चक्कर में आपकी जिंदगी बर्बाद करण लाग रहे हो। बात पढ़े लिखे अनपढ़ की कोनी जी, बात होया करे इंसान के दिल की। पढ़्या लिख्या तो यो था ही। मेरी तो इच्छा या थी मैं आपके साथ जीवन बिताऊं। अगर आप नहीं चाहते तो मैं चली जाऊंगी। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा बाबू। सोणिए। बेटा, तन्ने कुछ बोलण की जरूरत कोनी, मन्ने तेरा मन पढ़ लिया, अर तू चाहोगा वो ही होगा। मेरी इच्छा कोनी, सारा परिवार की इच्छा है तेरा रजनी का ब्याह हो। सही कहो हो जी, बाळकां की खुशी में अपणी खुशी है। रजनी। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, ये लड़की घर तै भाज जा है और वो भाज के जा भाई, घणियां में न्यू बणै है, लड़के तो आखिरी में धोखा दें ही दें। तो अपणा जीवन खराब ना करो। और भाई, माँ बाप ने भी न्यू सोचणा चाहिए, अगर लड़की पर गलती होगी तो उसने जीवन सुधारण का दोबारा मौका देणा चाहिए। और भाई, म्हारा बरगा परिवार बहुत कम लड़की भाग्यवान है जिननै मिलेगा। इनका अंजाम लगभग यो ही होगा, उननै आत्महत्या करणी पड़ै है। तो भाई, लड़की या समझो, भाजण का तो जीवन में सोचो ही ना, सिर्फ अपणी पढ़ाई पर ध्यान दो, करियर बणाओ, इससे माँ बाप की इज्जत रहेगी। बाकी तो थम समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।